सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कारगिल विजय के 26वां वर्षगांठ आज। अंतिम दिन भी विधानसभा में विपक्ष कैलक हंगामा। वोटर लिस्ट के शोर में 5 दिन के मानसून सत्र में खाली 7 घंटा चलल काम। उन्हें संसद के मानसून सत्र के पहला सप्ताह भी हंगामा के भेंट चढ़ गए। डीआरडीओ ड्रोन से दागे जाए वाला मिसाइल के कैलक है सफल परीक्षण। बिहार मतदाता सूची से 65.2 लाख वोटर के नाम हटल। उमा कंजीलाल इग्नू के पहिल महिला कुलपति बनलन। मगही विकास मंच और जिला हिंदी साहित्य सम्मेलन जहानाबाद मिलके राम विनय शर्मा विनय के श्रद्धांजलि सभा के आयोजित कैलन, जकर अध्यक्षता महेंद्र प्रसाद देहाती कैलन। सेंटेक्स 721 अंक नीचे लुढ़क गए। मणिपुर में 6 महीना लेल और बढ़ावल जा सका है राष्ट्रपति शासन। मेरठ के दादरी गांव में शिव मंदिर में एगो मुस्लिम मोहम्मद कासिम कृष्ण कुमार बन के पुजारी के काम कर रहा। राजस्थान के झालावाड़ में स्कूल के छत गिरे से 7 लइकन के हो गए मौत। मालदीप में हर तरफ भारतीय प्रधानमंत्री मोदी छल रहलन। फिलीपींस में तूफान से 25 आदमी के है मौत के खबर। फ्रांसीसी राष्ट्रपति एमैनुअल मैक्रो कहलन कि फिलिस्तीन के एक देश के रूप में मान्यता देतक फ्रांस। गया जी लखनपुर बस स्टैंड चालू कर दिल गए। वहां पटना समेत 11 जगह लेल चलावल जाए बस। वजीरगंज के बिहियाइन गांव में आईटीबीपी के जवान संजय यादव के पीट पीट के कर देवल गेल हत्या। उनका अंतिम विदाई देल गेल। गया जी गांधी मैदान से बड़का ट्रक के हो गई चोरी। रोशनगंज के इटवा गांव में एगो सनकी ससुर अपन बहू के कान और नाक काट लेलक। आओ अब कुछ खेल के समाचार। चौथा टेस्ट में भारत से इंग्लैंड ले ले बढ़त। उन्हें जे रूट ठोकलन शतक। रूट भारत के खिलाफ सबला बेसी शतक बनावे वाला विदेशी खिलाड़ी बन गए। फीडे महिला विश्व कप के फाइनल आज। फाइनल में दोनों भारतीय है। इलेल पहिल बेर फीडे महिला विश्व कप कोई भारतीय जीतत। भारतीय हॉकी टीम ऑस्ट्रेलिया के दौरा पर। चलिए चलिए एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।